हेलो गाइस, ज़्यादा मिल करना ना मगर तो ये रहा था जब ये रहा तीन हालत में गेम में ये शायद तीन तीन में डिस्प्ले है ना फिर गेम प्ले रहा था मेरे मेरी प्लस गेम में रुक गए ना 10 मांगता नहीं कैसे यहाँ किधर से लंका ना बोलो ये दिया गेम में मेरे 10 गाना डी ना फिर करंट बुलान दे वालों का गाड़ी रहा था ये इसी ना मेरी प्लस गेम में मदर आई प्लस देर मगत करने ने निकाल गावन गेम प्ले तीन फिर अभी यहाँ करते गेम प्ले इसको अरे ये गेम में करा मेहनत करने की ना मैं तो नहीं दिन ना यार मैं गेम में तो साढ़े जाना किधर लंग लगी ना बेगिन ना दिमाग कुछ मैं गाड़ी से लंग कर कोई बेना चाहिए तो साढ़े देखा से लंग कर दिया मैं अभी डोन दो चल रही मारू का ना पूरा कर हैं तक अभी गाँव दो सोने तरह मारू का ना पूरा अभी ये बना नहीं जस्ट देना Ultima pindahan na sine tiner ಇಲ್ಲ ಮಿಗಿದೇನು ಮೇಜಿನಕ್ಕೆ ನಂಗಿನಕ್ಕೆ ಕಥಾಬೇಕಾದ್ರೆ ರಸನೆ ಕಥಾಣ ನಂಗಿನ ಮಿಯ ಮಾರು ನಂಗಿನ ಮಿಯ ಅವಿಯ പിന്നെ എന്നാണ് മീറ്റിംഗ് ക്ലാസ് തന്നെയാണ് നമ്മൾ തനിക്കൊരു മീറ്റിംഗ് ക്ലാസ് ഗെയിം ആക്കിയിട്ട് ഇരിക്കുന്നു രഞ്ജനികളുണ്ട് രഞ്ജനഗിരി കഥാകി ಮಾಡಿದ ಯಾರ್ಯಾರು ಬರೀ ರಂಜನ್ ಎತ್ತಿದ್ದು ಮಾಡಿದೆ ಮೇಮೇ ಹೇಳಿದೆ ಖಾನ ಬಣ್ಣ ಬೇರೆ ಅವಳೇನೆ ಖಾನ ಬಣ್ಣ ಲಗ್ಗಕ್ಕ ಈಗ ನಿಮಗೆ ಎವಳನ್ನೇ ಮತ್ತೆ ಲಂಜನ್ಗೆ ಎವಳು ಖಾನ ಬಣ್ಣ ಆಗಿದ ಮೀಗೆ ನಿಗಂಗಿನ ಬೇರೆ ನೀ ಡಂಜನ್ಗಿಂತ ಮೇ ಸಲ್ಲಿ ಬನ್ನೇರು ಡಂಜನ್ ಕಟ್ಟಿಗೆ ಬಿಡ ಖಾನ ಬಣ್ಣ ಸಲ್ಲಿ ಆಗಿದೆ ಅಲ್ಲ ಅಂದೇನು ഞങ്ങൾ ഞാൻ പാറ വളർത്തിയാണ് മിക്ക സാധനങ്ങൾ കൂടെ അഞ്ചെണ്ണെ കൊന്നു ഞാൻ കിളകത്ത് മീക്കിട്ടാണ് ഞമ്മതാ പിന്നെ മീക്കിട്ടിട്ട് സത്തുവാണ് കിളേസി അങ്ങനെ സാലല്ലേ ഈ ആയത് പൊട്ടി പൊട്ടി റെഡിയായാലും മെസ്സേജൊക്കെ ഇത്ര കടുവ കരവാണ്ട് പോലും എനിക്ക് ദേണ്ടായിട്ട് തന്നെയാണ് ഇതൊക്കെ അകത്ത് പോകണം നമ്മളൊക്കെ അതൊക്കെ സദ്ദൂപ്പിട്ട് കാണാൻ നമ്മൾ ಬಿಟ್ಟು ಗಾನ ಸುಮಾರು ಕಡು ಬಗ್ಗಿನ ಸೀನಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಗಾಂವ್ കാണുന്നതൊക്കെ ಏನು ನಮ್ಗೆ ಅವರಿಗೆ ನಮಗೆ ನುತ್ತೀನೋ അതിതാ സീസ അങ്ങനെ അഞ്ചിൻ്റെ കയറി രണ്ടും വേണുള്ളത് പലരും ഇതിനെ നേരിയാണ് ഇവിടെ കണ്ടു വിദ്യയിൽ ಬಿಟ್ಟಿದ್ದು ಸುತ್ತಿರು ಇಲ್ಲದ ಹಾಗೆ ಐದು ಬೇರೆ ಕಣ್ಣು ಜಾತಿ फिर कहना पड़ा हमारे तो मार लो इधर यहाँ दूसरे किसी कहना पड़ा नहीं आगे तीन नाम है ये तीन पढ़ा है ये मेरा वाले क्योंकि साथ ही नार में काफी डेढ़ी बाप साथ बड़ा किन उठांगा हम तो यार धीरे मुझे ये देखने नहीं जेली पीस लगा के बिना ये कर रहा हूँ मेरी हाँ मेरा नहीं है मेरा इधर पूरा खट्टी वाला करके सीने को नहीं मेरा है उन्होंने आगे तो मैं कि मैं डंजन की सीन के अन्य बड़ी अरे मैंने ये बड़ी दिवस किया क्या ना अभी एक बड़ी स्किप कर रहा मेरे अरे यहाँ पे ना मियो मेरा मियो जबान है मतलब मैं देखा नहीं पड़ा गिरा नहीं का मेरे को दुआ है तो मैं कहने लगा था हरी यार ने जबान ही मोनी तो क्या नहीं आई है थरी ये की तो समझ गया मेरे गेम अक्का दिन नाल लिया कराते हैं
dari kapan nih game ada jangan jangan game atau game ada sih pasti like beli skip kan terus nama udah ini panangan game अब heal ना तुम तो बड़े heal ना तो क्या speed पे ना ready बना रहे ये game speed ना ये क्या हमें दी ने मियों के रूम में क्या अपने रूम में रहना रहते थे मियों टच chat करना रूम में क्या बात करूं मैंने यार जो मम्मी को श्रीलंका नहीं जानी मैं चल मैं मिकी नहीं जाती है यार कमरोड़ी ये इतना चलो मैं रहने मैं बड़ा श्रीलंका नहीं है ये पीछे दाऊ हमारे घर नंगर nanti na mulai dia bun pulang game kan pulang di mana pulang di balut dir mana game ke buat dir mana है tuan biasa ले game में agak मर्दी में 20 कोई agak lagi terus lagi ये बात ये 15 गाना तो कोई di pas lagi skip कर मार किलो को जाने नहीं मैं यार ना बना बहुत है इसमें गिरा तो कोई हमारी पंचायत में यार हमें दिया इतना दिया हमें कि फेमस थी ना अभी ये मैं यहाँ से मैं स्ट्रॉबेरी में मिल्क चल रही नॉर्मल मिल्क चल रहा इधर मैं फिर नहीं बोड़ा है वे इंग्लिश कर चलवा वाली नहीं हो उससे ज़्यादा दिन सीन कोड़ा फिर इधर से फिर नाने ना बोलो ये तो मेरी दाल में नहीं है मतलब ये दाल में है तो आप किधर करने ने I'm sorry about that अपनी दाल ने नहीं दिन कौन कौन ये भी आधार इमो कौन दे ये नान ये मशीन ने उन्हें मशीन रोड तरह दी मैं ये करंट बोलवा ये ना डाउल तेरी ब्रह्मे का खदान रे यार ने केवल करंट ने नहीं मैं इधर पास में क्या था भी दान दी मरी नहीं पिया नहीं था मेरे से मोटा पर पीस होती रखना क्या मेरी बस तीस के पर मेरे उन्हें गोर मियाँ रूम देना पुलो बीमार है यार हाँ नहीं दी ये बारी हाँ नहीं मैं बेटा है मेरे घर नहीं मरने विदार नहीं मेरे मेरे यहाँ पे गोडू व्यक्ति मर पेरा दी मैं इतना मैंने सीन गुड़ती ना पे इधर जाने देना ट्राई है मुद्देला नहीं था मेरे तो उन्हीं दवा समागे इधर दीना भी रहना दे पंद्रह मियाँ की रोम में डन पला मियाँ की रोम में डीलो मुझे देर मैं नहीं दी मुझे नहीं पे नहीं टन उन्हें भी हमारे आदमी कथा करना जीत रहने के लिए एक बरूबर बोल रहे थे कद्दे हो सकते नहीं नहीं पापा बोल रहे
අය අපි ඩන්ජන් එකට මම නැද්ද මේක ඩීලි අපි උදේ වගේ කෙලින්ම ඩන්ජන් එකට එන්න හවස් හරි තමයි අපි ගෙදර එන්නේ. යාර ඉතින් ඩන්ජන් එකට ආවා හරි. මේ ඩන්ජන් එකත් කරන්න ඔය පොඩි මිෂන් එහෙම තියලා. බඩුවේ මෙන්න ගෙදරට එන්න පුළුවන් මේ ඩන්ජන් එකේ දින හරි. මම PS5 ගන්නේ ලැගියට එන්නේ. අච්චා මෙසේජ් එක හරි ගන්න ගන්න බෑ මේ. මෙන්න මෙයාගෙන් මම කියන මේ PS5 එක ගත්තේ හරි. මම කතේ නලින ඉන්ද්‍රයයි මාත්‍රි. කියන්නේ නෑ. හරි. හරි මෙන්න මේකෙන් බීම නම් මම ගන්න පුළුවන්. බීම ගන්න පුළුවන් මෙන්න මේකෙන් තමයි බීම නම් ගන්න හැදෙන්නේ. රේන් බයිනෝ නා මෙන්න දිහා බීම පිස්ටල් විදියට කරන්නේ. මේක දෙපාරක් විතර රජ් කරන්න ඕන. හරිද නැත්නම් බයින හරි ඉන්නෝනේ මේ ගේම් එක හැටි. ඉන්න දියාගේ මෙන්න මේ මුට රැවටෙන්න ඉපා මොන කබඩි හරිද? අනයිරොන් දිහා මේ ගන්න එක පොඩි දෙයක් අයි ඩොක් කරන් යන්න බෑ කතා කරමු. මොන්නේ දැක්කම කිසු ඉන්නේ. මෙන්න මුට රැවටෙන්න බෑ ලෑඩි. මුට කන්න බොන්නේ දෙන්න ඉපා මුට වටන අපි රඩ්ලව් අපි මරලා හරි. මොනම දිනාගේ අර දැනට නම් ඔච්චරෙන් දිනේ වෙලන්නේ. මේක මේ PlayStation ස්ටෝරි වල මේ Google එකෙන් ඉදලා ගන්න තියෙන්නේ මේ Disney Plus ගේම් එක. එන්නේ මේක මේ Play Store එක නේද? එහෙනම් මේ අලුත් ටීඩින් සෙට් එක 20. හරි බලමු මම හිතුවා ගේම් ප්ලේ එකක් දාන්න. මේ ගේම් ප්ලේ ඕනනම් කියන්න අපි normal ඉතර ගහන්න ඕනනම් කියන්න මේ Disney Plus දෙයල්ලා ගන්න. ඉරිබ්බල. හරි එහෙනම් පස්සේ සෙට් එක 20